तेल बिना सुखाता अचार हो। उनका से नीक रहे नैहर के यार हो। अरे बुझल हो करब टेलीफोन चाहे चिठिया पे ठाई कवन उपाय के उनके बोलाई। हमरा मन बिगड़ी ना जाके छूटा चोरब सैयारब कैलना। उनका रहत बोला कैसे छूटा जाके चढ़बू भैया जल्दी अइहे ना त भैया जल्दी अइहे ना तुसे जे पड़ौन के संगे लड़बू भैया जल्दी अइहे ना